जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। रायपुर म अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच के तैयारी शुरू, मुख्य सचिव ह लीन अधिकारी के बैठक, 21 जनवरी के होही भारत न्यूजीलैंड के बीच वनडे मुकाबला। दिल्ली साकेत कोर्ट म आफ्ताब के जमानत याचिका पर आज होही सुनवाई। कोलकाता म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह पूर्वी क्षेत्रीय परिषद के बैठक के करही अध्यक्षता। दिल्ली म ग्रेटर कैलाश 1 के फिनिश अस्पताल म लगिस आग, दमकल के पांच गाड़ी मौका म पहुंचिस। झारखंड हाईकोर्ट के कार्रवाई के भाषा हिंदी करे बर राज्यपाल ह राष्ट्रपति ला लिखिन पत्र। मध्य प्रदेश म ऑनलाइन गेमिंग के रोकथाम अउ नियंत्रण बर टास्क फोर्स के होइस गठन। आज ले लागू होइस सीएनजी के बढ़े दाम, दिल्ली म 79.56 अउ गुरुग्राम म 87.89 रुपए प्रति किलो। कुतुब मीनार ले जुड़े याचिका पर आज सुनवाई करही साकेत कोर्ट। बिलावल भुट्टो के बयान के विरोध म आज देश भर म प्रदर्शन करही बीजेपी। आंध्र प्रदेश के माचरेला कस्बा म एक कार्यक्रम म पथराव, धारा 144 लागू। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।